म तमार बालसिंग राठोड छु। बापू सेवालाल महाराजेर विनती बोलरो छु। वेळा वक्तेन समाळेवाळ याडी जगदंबा, गुरुर गुरु, विश्वगुरु बापू सेवालाल महाराज, गोर जातेन चलायवाळ, गोर जातेन जतन करेवाळ याडी सती साती भवानी, साती शक्ति भवानी, उंदुन कोटि कोटि पादाचरण करतो हुयो, आपणेन जलम दिने जे मार तमार याडी बापून नमस्कार करतो हुयो, ए जमी याडी पर वसरे जकोण चव्हाण भाई, पमार भाई, भुक्या भाई, वडत्या भाई, आडे भाई, तुरी भाई, मार सगासण, गणगोत, जात भाई, से सामळ जे नायक नायकण, कारभारी कारभारणी, डायसण डायसणनी, नसाबी नसाबण, हसाबी हसाबण, किसान लोग, पदाधिकारी लोग, राजनीति लोग, विद्याधिकारी लोग, भाई भेन, सोबत्या लोकुन, सेन म बालसिंग राठोडेर दलेर कळजेती सेन जय सेवालाल। उदो उदो नमस्कार बापू, उदो उदो नमस्कार बापू सेवालाल महाराज। आई वाळो, धुणी वाळो, भीमा धर्मनीरो प्यारो बेटा, साती भवानीरो प्यारो बाळा, याडी मेरामारो प्यारो भक्त। बापू, आज हम तार गोर कुळी माईर पांच भाई वेन अरदास विनती कररे छा। बापू, खूंटा मुंगरीन साई वेस, वाटे घाटेन साई वेस, नगर नामान साई वेस, झकट झोलान साई वेस, बाल बच्चान साई वेस। बापू, झूर मोती वाळो, जटे वाळो, तोळाराम घोड़े वाळो, गरसा सांडे वाळो बापू, घर गावडीन साई वेस, खेत वाडीन साई वेस, कीडी मुंगीन साई वेस, वाडी वस्तीर साई वेस, बाल गोपारेर साई वेस, गौ वचडारी साई वेस। बापू, कीडी मुंगीन सक्कर खराय वाळो, धूड़ मटीर खीर बणाय वाळो बापू, ढाकड़ा पाणेर ताळी बणाय वाळो बापू, पाणीर घी बणाय वाळो बापू, भाटारो नंगारा घुराय वाळो बापू। बापू, घरेर गुणी बरी रकाडणो, 33 कोट देव देवेर गादी एक करणो, कत धाव जत सोबर रेणो, कत समरो जत हाजर रेणो बापू। बेटेर हरदेमा, सुतेर सपनेमा रेणो बापू, हरंगडी हमार पाटेमा रेणो बापू। बापू, तार पगेमा अमृत छ, भरी नदीमा वाट करायवाळो बापू, मुये मर्दान सजीत किरोवाळो बापू, वांजणीन बेटा देवाळो बापू। बापू, हैदराबादेमा जेर पचायो, बादशाह डाकुर मुंडी तोड़ो, सुर खंडेमा वेर रमो बापू। बापू, पड़ी वाटीन खड़ी करनो, सुकेन हरो करनो, हरो पालो घरे पर रेणो, शेरेन सवा शेर करनो बापू, बाल बाल कसोळ करनो बापू। बापू, तार लाचार छा, गुनेगार छा, असामिल छा, तार बंदा छा बापू। बापू, सरिया खुंडे वाळो, चिंगरा छोरान छोरी बणायो, नरसिंग दादार गरो हटायो बापू। बापू, हरे भरेमा हाथ रेणो, हरकतेमा बरकत रेणो, 12 कोसेरी खबर कानेती सामळणो, आंकीती नहीं वताणो बापू। तार नाम लेन काम करतो, नामूर नारायण वकणो बापू। काशी कावड़ेर मळान छेई, धर्मीर निशान छेई बापू। हम हजार जाग चुक जाया, ये भूल चुकेन तार गादी पर लकलेन माफ करनो बापू। भक्तुर कष्टेन मुक्त करेवाळो, रोगाळे रोग दूर करेवाळो, चालती गाडीने बंद करेवाळो बापू, गोर जातेमा व्यापार कीधो बापू। बापू, आई वकत दूर करनो, वाळ वंगळो दूर करनो, पापी डाकी जोगीन खुंदन रकाडनो बापू, कूड़ कड़जेन धूड़ रेणनो, सुकेन वर करनो, दुकेन दूर करनो, नटखटेन सदारनो बापू, धर्मीन निशान रकाडनो, केसर काड़ेन बणानो बापू। बापू, सामकी याडी लीला ओळखो, अखंडा बाला ब्रह्मचारी, निरंकारी, भरोसो भारी, सैतान भूतेन चमकायवाळो बापू। बापू, रात दनेरी चोकी निशानी तार रेणो लागिये, लगबाजी तार रेणो लागिये बापू। अन धनेरी कोटी खोलणो, बाल बाल कसोळ करनो बापू, सावकारेन समनकेन रकाडनो, छावडीन पाछेन काडनो, हात जोड़तो सोबत रेणो, मोई मट्टी सरजीत करनो, उंदो ताला समो करनो, 16 संकट दूर करनो बापू। बापू, बोल वचन अमर रकाड, भंडार भरपूर कर बापू। अज्ञानी गोर छा, ज्ञान द बापू। बाल बच्चा सुखी रकाड, जोरो वारो अमर रकाड, मट्टी वटावा सोनो बणा, सोनो चांदी झुर मोतीर व्यापार करा बापू। धावजेन भाव, चित्तो काम पत्तो कर, नवी नोपी नाडी कट कर बापू। सुका भायान भक्ति भाव दिनो, जेता भायान बोटू टीको दिनो, बामण लालेन पूजा पाती दिनो बापू। बापू, टूटेन टांग द, काणेन नेण द, मुंगेन मुंडो द, वांजवार झोळी हाळा, तार गोर बंदा पर हंसी करजेर फांसी द, आंकी काढजेर आंकी फोड, हात उठावजेर हात तोड, तार नंगरी हरो भरो रकाड बापू। पड़ी रोटी खड़ी कर, खेत खेतारी मा पंटा मा बरकत द, पड़ो जेन खड़ो कर, दया क्षमा शांति रकाड़ बापू। बापू, तार नामेर वर्ष करा, तार नामेर भोग लगाड़ा, तार नामेर माळा घाला बापू। गोर गरीब तार मुणांग हात जोड़रे छा बापू। बापू, गंगा, यमुना, सरस्वती, कृष्णा, गोदावरी नदीर कालवा कूचाला जू घिये दूधेर कालवा चलाणो बापू। दूधेर झारी मा, फुलेर हारी मा रेणो बापू। लागतो दिवेन जागतो रकाड़ेस, खेतारी करे जेन घर भर दाणा देस, व्यापार करे जेन झोळी भर पिसा देस, पढ़ाई करे जेन नौकरी देस बापू। पदाधिकारी नायकेर नाम बढ़ायस बापू। नायकेर, कारभारीर, डावसणेर, नसाबीर, हसाबीर, विचारीर, पचारीर नाम जय जयकार रकाड़ेस बापू। जय बापू सेवा भाया, गुड़ी तराय वाळा, लदणी लदाय वाळा, जग कारण, जग तारण करे वाळा, सेन लाडे बड़े प्रेमेती समाळे वाळा, गोरुम तू जलबो तू पोरिया तारा, आंगे पाछेरी वचार कराय वाळा, अगल बगल धेन देराय वाळा, वेळा वक्ते वाटेन वताळे वाळा, गोरूर वहिवाट, संस्कृति संप्रदाय, तीज त्योहार हरदे करे वाळो, जाणेरो छाणेरो मानेरो सीख वताळे वाळा, केसुलानिया गोरून मोराय वाळा बापू। ब्रह्मदेवेन साथ लेलेन हमार वंशम परंपरा पीढ़ी बढ़ाणो बापू। सरस्वती याडीन साथ लेलेन विद्या बुद्धि ज्ञान देणो। विष्णु भगवानेन साथ लेलेन कसो मांगो जसो परिपालन कराणो बापू। नाम जय जयकार करणो। लक्ष्मी याडीन साथ लेलेन सिरी संपदल द, अष्ट ऐश्वर्यल द, अन धन द, अने धनेरी कोटी खोळ, आनंदेती रकाड, खुशीती रकाड बापू। महेश्वर शंकर भगवानेन साथ लेलेन पूरा जिंदगी भरपूर करा बापू। पार्वती याडीन साथ लेलेन कष्ट हटा, रोग हटा, दुख हटा, शक्ति द, युक्ति द, मुक्ति द बापू। बापू, धोळो परवाने पर दफ्तर वांचन रकाड़ेस, काळी गिरे आरी तीड़ी बढ़ान रकाड़ेस बापू। तार देवळे पर छ जसो रंग हमार घरे पर रकाड़ेस बापू। बापू, ए पांच पंचेरी अरदासेन, ए विनतीन, तार गादी पर लकलेन, सेन सहाय वेन, सेन सहाय रकाड़ेस बापू। जय सेवालाल, जय जगदंबा।